ये माई बाप के कर्तव्य के विषय में हम बताओ तन, या बेटा बेटी के कहीं कहीं का कर्तव्य बनता, वो कैसे माई बाप अपन पूरा जीवन बेटा बेटी के सुख खातिर खपा देला, आ बेटा बेटी का कैसे अपन कर्म करेला कि वो सबके अपमान होला। तो अपनी कविता के माध्यम से हम आप लोग सबके बताओ चाहते हैं, भगवान से भी ऊंचा बाटे माई बाप के दर्जा, नेक नियत से रह के बाबू उतारा इनकर कर्जा, माई बाप से अधिका के बाटे बेटा बेटी के सागा, अब पढ़ लिख के सियान भइल काहे देल दागा, बेटा बेटी के सुख खातिर पसीना अपन बहावे ले, आ नमक रोटी के चक्कर में ई चारू ओर धावे ले, पढ़ाई खातिर फीस जुटौने कपड़ा खातिर पैसा, हानि लाभ सगरो जाने लो तब काहे करे लो ऐसा, माई बाप के सर ऊंचा होला बेटा बेटी के कर्म से, माई बाप के सर ऊंचा होला बेटा बेटी के कर्म से, गलत रास्ता जो चलबो तो पगड़ी झुकी शर्म से, इज्जत प्रतिष्ठा का बताई उम्र में सगरी ढांपल बा, इज्जत प्रतिष्ठा का बताई उम्र में सगरी ढांपल बा, आ नियत ब्रह्मचर्य में जे रहे का बाबू पागल बा, माई बाप के गहना बिखो बेटा बेटी हूँ, माई बाप के गहना बिखो बेटा बेटी हूँ, उन्हीं के सुख चैन खातिर दिनवा रतिया दौड़े, गलत कदम जो उठैबा जीवन तोहार फांसी, आ तोहरी माई बाप के देख के सब लोग हंसी, चरित्र तहार उज्जवल बा सूरज की तरह चमके, अच्छा तहार कर्म होई तो लोगवा समझी घर के, बेटा बेटी इज्जत होवे माई बाप के शान, बेटा बेटी इज्जत होवे माई बाप के शान, शर्म लाज के गहना पहिरा इहे हुए ज्ञान, अमीरी गरीबी लागल रही रखिया साफ नियत, बेटा बेटी बनल रहे माई बाप रहे जियत, अपने जीवन से अगुतैह जन, बाबू मिली ना दोबारा, अब बुढ़ौती में माई बाप के तोहरी बनी के सहारा, पराई नारी के बहन समझिया बेटी समझिया अपनों में, पराई नारी के बहन समझिया बेटी समझिया अपनों में, कष्ट में तोहर जीवन बीती जो गलत देखब सपनों में, शादी ब्याह तो सबके होई काहे तू अगता लो, नीचा क के माई बाप के पगड़ी भाग के कहवा जा लो, शादी वाला मंडप के तू शोभा बढ़ैया, मन गलत रहिया सब त्याग के, आ माई बाप के सर ऊंचा रखिया जइह जंतु भाग के, शादी वाला मंडप के तू शोभा बढ़ैया, मन गलत रहिया सब त्याग के, माई बाप के सर ऊंचा रखिया जइह जंतु भाग के, बेटा बेटी के सुख खातिर माई बाप दुख सहेल, इज्जत प्रतिष्ठा बचा के रहिया अर्जुन ठाकुर कहेले।